अस्सलामुअलैकुम नाज़रीन कराम, नई वीडियो में आपको खुश आमदीद कहते हैं। 3 अहम खबरें मैं इस वीडियो में आपके साथ शेयर करने जा रहा हूं। सबसे पहले आपको बताऊंगा कि जिस तरह पेट्रोल महंगा हुआ, डीज़ल महंगा हुआ, इससे तवज्जो हटाने के लिए इमरान खान के ख़िलाफ़ किसी और को मार धाड़ करके धमकियां दे के वादा माफ़ गवाह बनाने की तैयारी है। कामरान शाहिद ट्वीट करते हैं कि ये गवाह पाकिस्तान की तारीख़ की सबसे बड़ी प्रेस कॉन्फ्रेंस करने वाला या वाली है। इसका आपको थोड़ा सा बता दूं कि अभी तक इमरान खान के ख़िलाफ़ जितनी भी प्रेस कॉन्फ्रेंसेस करवाई गई हैं, पूरी कौम जानती है कि लोगों पर तशद्दुद करते हैं, मारते हैं, धमकियां देते हैं, तो वो कुछ भी बोल देंगे। पाकिस्तानी पुलिस के बारे में वैसे भी मशहूर है कि हाथी को भी ये कहने पर मजबूर कर देते हैं कि मैं हिरन हूँ। जब आप किसी को मारेंगे, किसी को तकलीफ़ देंगे, ख़ास तौर पर किसी के घर की माँओं, बहनों, बेटियों पर हमला करेंगे या किसी खातून की औलाद पर हमला करेंगे तो वो कुछ भी बोल देगी। ये एक बेकार एक्सरसाइज है, कौम इसको मुस्तरद कर देगी, रद्दी की टोकरी में डाल देगी। आज जो इमरान खान के मुखालिफ खड़ा है, हमारी इस वक्त पाकिस्तान में जो 3 नस्लें हैं वो सब उसे मुल्क दुश्मन और गद्दार मानती हैं। ये जितनी जल्दी इन लोगों को बात समझ आ जाए उतना बेहतर है। दूसरी चीज़ मैं आपको बताता हूँ, मैं आपको कहता था कि अपना काजी आएगा तो साथ तबाही लाएगा। अपने काजी ने कंट्रोल संभाल लिया है सुप्रीम कोर्ट का, और जिन दरखास्तों को सुप्रीम कोर्ट ने नंबर अलॉट कर दिया था कि 90 दिन में आम इंतखाबात कराओ, वो सारी दरखास्तें वापस कर दी गई हैं, जिसमें सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन की दरखास्त भी शामिल है। कहा गया है कि आपने ना वजाहत की है कि आइन के आर्टिकल 184(3) के तहत ये मफाद आमा के तहत के तय करदा जवाबित पर पूरा उतरती है, और नंबर 2 कहा गया है कि आप मुतलका फोरम से पहले रब्ता करें। कौन सा मुतलका फोरम है? कोई पिंडी में है, कोई आप पारा में है, किधर है मुतलका फोरम? अगर इलेक्शन कमीशन तारीख नहीं दे रहा और साफ कह रहा है कि मैंने डिलिमिटेशन करनी है, तो फिर मुतलका फोरम तो एक ही है और वो सुप्रीम कोर्ट है। लेकिन कहा गया है कि पहले आप मुतलका फोरम पे जाएं, यानी 90 दिन के इंतखाबात से भी काजी साहब जो हैं वो फरार इख्तियार कर चुके हैं। तो ये 2 चीज़ें समझ लें। नाज़रीन इकराम, इमरान खान की साइफर केस में ज़मानत की दरख्वास्त इस्लामाबाद हाई कोर्ट में दर्ज कर दी गई है, क्योंकि ये एक स्पेशल अदालत का केस है। तो कहा यह जा रहा है कि ये सिर्फ आमिर फारूक नहीं सुनेंगे, बल्कि एक बेंच बनाना पड़ेगा, कम से कम 2 जजेस होंगे। 2 ही होते हैं वैसे डिवीजनल बेंच में। डिवीजनल बेंच सुनेगा और इसको नंबर अलॉट कर दिया गया है, और ये कहा जा रहा है कि पीर को शायद इसकी समाअत हो जाएगी, पीर या मंगल को हो जाएगी। तो बेंच क्या होगा? जस्टिस तारिक और जो है वो आमिर फारूक पर मुश्तमिल होगा। नाज़रीन इकराम, इसके अलावा कोई बेंच बना तो फिर तो इमरान खान को ज़मानत मिल सकती है, लेकिन अगर ये बेंच बना तो मुझे कुछ अच्छा होता हुआ वहाँ नज़र नहीं आ रहा, क्योंकि आमिर फारूक फैसले महफूज करके गायब हो जाते हैं। एक ऐसा केस कि इमरान खान को केस की समाअत अटक जेल में होनी चाहिए या नहीं, अदालत में होनी चाहिए, वो उसका फैसला महफूज करके अभी तक बैठे हुए हैं। समाअत भी अगली हो चुकी है, उसके बाद ज़मानत भी मुस्तरद हो चुकी है, लेकिन उन्होंने अभी तक फैसला नहीं दिया और महफूज करके अंडे देने के लिए बैठे हुए हैं। तो हालात ये हैं कि इमरान खान की वकला की टीम हो या इमरान खान खुद हो, इन्हें आमिर फारूक का बाइकाट करना पड़ेगा और इन्हें कहना पड़ेगा कि केस तो हमारा लग गया है, पर हम आपकी अदालत में नहीं आएंगे। आप कोई भी और बेंच बना दें, हम आपके बेंच में नहीं आएंगे, नहीं अपेयर होंगे। ये करना पड़ेगा। मेरे ख्याल में इसके अलावा कोई हल नहीं है, क्योंकि जस्टिस आमिर फारूक डायरेक्ट हिदायत बड़े घर से ले रहे हैं। अब तीसरी चीज़ जो सामने आ रही है उसके बारे में 2 पहलू हैं। नाज़रीन इकराम, मरियम नवाज से मुतल्लिक कहा जा रहा है कि 21 सितंबर की लंदन की उनकी सीट हो गई है। क्या वो नैब तरामीम बहाल होने के बाद फ़रार हो रही हैं, या वो इसलिए जा रही हैं कि वो नवाज शरीफ के साथ वापस आना चाहती हैं? अपना कद काठ भी बड़ा करने की कोशिश है, क्योंकि पाकिस्तान में तमाम दुनियावी कुव्वतें इस वक्त इनके साथ हैं और नवाज शरीफ के इशारों पर नाच रही हैं। तो वो तो अपने हाजिर सर्विस लोगों को भी सिविल कपड़ों में नवाज शरीफ का इस्तकबाल करने भेज सकते हैं, और ये कोई बड़ी बात नहीं है। चंद हज़ार लोग भेजे जा सकते हैं, पटवारी भेजे जा सकते हैं, पुलिस के लोग भेजे जा सकते हैं, ब्यूरोक्रेसी के लोग भेजे जा सकते हैं, लोकल स्कूलों के जो टीचर्स वगैरह हैं, जो अमला है, वो भेजा जा सकता है। तो हो सकता है कि 8-10 हज़ार लोग इकट्ठे कर लिए जाएँ नवाज शरीफ के लिए। तो मरियम नवाज हो सकता है इसलिए जा रही हों,
یہ آپ کو صرف چند دنوں میں پتہ چل جائے گا، کیونکہ شہباز شریف پہلے فرار ہے، حمزہ شہباز بھی فرار ہو چکا ہے، سلمان شہباز پہلے ہی ملک سے باہر ہے، تو پوری فیملی کا کوئی بندہ پہلے ہی پاکستان میں نہیں ہے۔ اب مریم نواز بھی اگر چلی جاتی ہیں تو آنے والے قاضی کے باقی جو ایکشن ہوں گے وہ ہمیں واضح کر دیں گے کہ قاضی نواز شریف کا زیادہ وفادار ہے یا طاقتور حلقوں کا زیادہ وفادار ہوگا۔ ناظرین اکرام، نواز شریف سے متعلق ایک بات یاد رکھیں کہ وہ کسی پر بھروسہ نہیں کرتے، وہ طاقتور حلقوں کو بھی جب تک انگلیوں پہ نچائیں گے تب تک ہی بھروسہ کریں گے۔ آپ دیکھ لیں، اتنا بھروسہ نہیں تھا کہ وہ بھائی کی حکومت ہوتے ہوئے پاکستان میں آتے، وہ نہیں آئے۔ قاضی کا بھی وہ تبھی بھروسہ کریں گے جب قاضی ان کی انگلیوں پہ ناچے گا۔ اگر قاضی نے ایک ہلکا سا قدم بھی طاقتور حلقوں کی مرضی سے اٹھایا تو نواز شریف بھروسہ نہیں کرے گا۔ یہ یاد رکھیے گا، تو یہ آپ کو بہت جلد قاضی کے فیصلوں سے پتہ چل جائے گا۔ نواز شریف کی واپسی قاضی کے اس ایک مہینے میں کیے گئے فیصلے اور ایکشنز پر ڈیپینڈ کرتی ہے۔ ناظرین اکرام، یہ ذرا موازنہ کریں، جب جنرل باجوہ نے رجیم چینج آپریشن کیا امریکہ کے کہنے پر، اس سے پہلے کیا صورتحال تھی۔ ناظرین اکرام، ڈیزل کی قیمت تھی 145 روپے، آج یہ قیمت ہے 330 روپے۔ پیٹرول کی قیمت تھی 150 روپے، آج یہ قیمت ہے 332 روپے۔ ڈالر 178 کا تھا، آج 295 کا ہے، اور یہ بھی ڈنڈے کے زور پر زبردستی یہاں لایا گیا۔ آپ یقین کریں، جیسے ہی ڈنڈا اٹھایا جائے گا یہ ڈالر 350 سے بھی اوپر چلا جائے گا۔ میں نے آپ کو صرف 3 چیزیں بتائی ہیں۔ اب کچھ لوگ آپ کو یہ کہتے ہوئے سنائی دیں گے کہ عمران خان نے IMF سے جو معاہدہ کیا تھا یہ اس کی وجہ سے ہے۔ ناظرین اکرام، میں آپ کو اس کی تفصیل کچھ اگلی ویڈیو میں زیادہ بتاؤں گا، آپ کو وہ معاہدہ بھی پورا دکھاؤں گا، لیکن اس وقت صرف ایک پوائنٹ بتانا چاہتا ہوں، اور یہ میرا چیلنج ہے نون لیگ کو، PDM کو، پیپلز پارٹی اور دیگر ساری جماعتوں کو، کہ کوئی مجھے ایک ایسا ڈاکومنٹ دکھا دیں کہ جب عمران خان نے فروری 2022 میں آخری پیمنٹ لی تھی، اور عمران خان کی تو آخری وہی ڈیلنگ ہوئی تھی IMF سے کہ وہ معاہدہ ستمبر 2022 سے آگے جانا ہے، کیا کوئی ایک ڈاکومنٹ ہے کہ وہ آگے جانا ہے؟ کوئی ایک ڈاکومنٹ دکھا دیں۔ عمران خان نے جو IMF سے معاہدہ کیا تھا وہ ستمبر 2022 تک تھا، اس کے بعد وہ ختم ہو گیا تھا۔ اس کے بعد مفتاح اسماعیل نے معاہدہ ایکسٹینڈ کروایا، اس نے دستخط کیے، اس نے اپنی شرائط پر سب کچھ کیا۔ اس کے بعد اسحاق ڈار آیا تو جو مفتاح اسماعیل معاہدہ کر کے گیا تھا ایکسٹینڈ کروا کے، وہ ختم کر دیا اور ایک نیا معاہدہ کیا 9 ماہ کے لیے۔ اس کی ساری تفصیل میں آپ کو اگلی ویڈیو میں بتاؤں گا، لیکن اس وقت پاکستان ایک نئے IMF کے معاہدے میں ہے جو صرف اور صرف اسحاق ڈار کر کے گیا ہے، اور یہ صرف 9 مہینے کا معاہدہ ہے۔ نارملی IMF کا 3.25 سال کا معاہدہ ہوتا ہے۔ تو یہ سمجھ لیں کہ جو پیٹرول اور ڈیزل کی قیمتیں بڑی ہیں، جس طرح سے پیٹرولیم لیوی 60 روپے لگائی گئی ہے، جس طرح سے ٹیکسز لگائے گئے ہیں، عوام کا کچومر نکال دیا ہے، قیمہ بنا دیا ہے عوام کا، لیکن اب بھی کچھ طاقت کے نشے میں بدمست ہاتھی صرف پریس کانفرنس کروانے کے اوپر لگے ہوئے ہیں۔ تو میں آپ کو ایک ان کا طریقہ واردات سمجھا دیتا ہوں۔ ناظرین اکرام، آپ سوچیں گے کہ یہ کیسے ہو سکتا ہے کہ ARY اور جیو سیم زبان بول رہے ہوں، بول بھی وہ کافی حد تک کمپرومائز ہو چکا ہے، بلکہ سبھی کمپرومائز ہو چکے ہیں۔ یہ کیا کیوں گیا ہے؟ عوام سب دیکھ رہی ہے، ریٹنگ ان سب کی ٹکے ٹوکری ہو گئی ہے، ختم ہو گئی ہے۔ آپ کوئی بھی اٹھا کے دیکھ لیں میڈیا چینل، ان سے پرائیویٹ بات کر کے دیکھ لیں تو یہ کہیں گے کہ ریٹنگ تو ختم ہو گئی ہے، ہم تو حکومت کے پیسوں پر چل رہے ہیں۔ کیوں کیا گیا ہے یہ؟ میں آپ کو بتاتا ہوں، اس کے پیچھے پورا طریقہ واردات اور پوری ایک سوچی سمجھی پلاننگ ہے، اور وہ یہ ہے کہ جو اگلے 8-10 سال یہ کرنا چاہتے ہیں، اس میں یہ چاہتے ہیں کہ میڈیا کے پہلے دانت توڑ دیے جائیں، اور پھر لوگوں کو میڈیا سے اتنا متنفر کر دیا جائے کہ لوگ دوبارہ فلموں، ڈراموں اور کامیڈی وغیرہ کی طرف چلے جائیں، اور سیاست پر بات کرنا جو ہے وہ چھوڑ دیں۔ جو بند کمروں میں بیٹھے لوگ ہیں، ان کو یہ لگتا ہے کہ میڈیا نے لوگوں کو زیادہ ہی سیاسی کر دیا ہے پاکستان میں۔ جس طرح پہلے 90 کی دہائی میں ستو پی کے لوگ سوئے ہوتے تھے اور ہم اپنی مرضی کرتے تھے، ویسے ہی آج بھی ہونا چاہیے۔ اس لیے میڈیا کو ٹکے ٹوکری کیا گیا ہے، بے وقت کیا گیا ہے۔ بڑے بڑے لوگ، جاوید چودھری جیسے اینکر پرسن، اب مردانہ نام کی دوائیاں بیچنے پہ آ گئے ہیں۔ کیوں؟ کیونکہ میڈیا کو بالکل ختم کر دیا گیا ہے، کسی کی کوئی کریڈیبلٹی نہیں رہی۔
हम जिन लोगों को देख के सुन के बड़े हुए हैं, तलत हुसैन हो गया, जावेद चौधरी हो गया, मतलब जिसका भी आप नाम ले लें, अब आके पता चला ये तो सिर्फ टाउट थे और इनकी कोई हैसियत नहीं थी और ये ख़त्म हो गए हैं। कोई इनके मुंह से बात निकलती है तो लोगों को पहले ही पता होता है कि झूठ बोल रहे हैं। ये खुद किया गया है। ये बुत तराशे भी खुद गए थे जब नैरेटिव अपना बनाना था। अब क्योंकि नैरेटिव सारा खुद कंट्रोल करना है तो इन बुतों को तोड़ दिया गया है। अब अवाम को इतना मुतनफ़र कर दिया गया है कि अवाम के पास दो रास्ते हैं। अगर वो सियासी रहना चाहते हैं तो वो यूट्यूब देखें, तो यूट्यूब पे भी जो पाकिस्तान में है ज़्यादातर जो लोग हैं उनको ब्लैकमेल करके डरा धमका के मैनेज कर लिया गया है और जो 2-4 बच्चे हैं उनको पूरी कोशिश की जा रही है बंद करवाने की। तो अवाम के पास ऑप्शन कम है, या वो यूट्यूब पर 2-4 दिमाग फिरों को देख लें या वो वापस ड्रामों, फिल्मों और इन सारी चीज़ों में बिजी होकर गैर सियासी हो जाएं और इस तरह ये जो गुल खिलाना चाहते हैं पाकिस्तान के साथ, जो खिलवाड़ करना चाहते हैं वो करेंगे। ये है असल प्लानिंग। मीडिया वालों को मैं बताना चाहता हूं कि ये समझ जाएं कि जो इन्हें नुकसान पहुंचाया गया है ये परमानेंट है। इनका मक्कू ठप दिया गया है कि दोबारा ये कहीं अजदहा ना बन जाएं। इनको एक दफ़ा काबू करो और इतना टके टोकरी कर दो कि दोबारा ये उठ ना सकें। आप लोग अब दोबारा उठ नहीं सकेंगे। आपके पास आखिरी मौका है। अब भी अगर आपने वन साइडेड प्रोपोगेंडा एक बंदे के खिलाफ बंद ना किया, अब भी अगर आपने वाकई जो हकीकी रिपोर्टिंग है वो ना की, अवाम पर किए गए मजालिम ना दिखाए, तो यकीन माने आपको हमेशा हमेशा के लिए बंद करने का प्लान है और ये प्लान का हिस्सा है। बाकी आपकी मर्जी है। तो नाज़रीन कराम, आपकी इस वीडियो के हवाले से क्या राय है? आप अपनी राय का इजहार कमेंट सेक्शन में ज़रूर कीजिएगा।